अगर रोपा जगाए जाना है ना मेरे भाई, तो गुड़ाखू लेके जाना पड़ेगा। हाँ मेरी जान। हव ना बे, मैं तो लाके दहाँ तोला। का होगे जी, तुहर मुहूं ह काबर झोंझवाए हे? अब का बताओं, वो फलानिन, खेती खार बियासी होगे ना, अउ नांगर तिहार तको नहाक गे ना, फेर एक ठा डोली के तो रोपा जगई ह बाँचिच गे हवय। गांव भर में बनिहार खोज डारे ना रोपा जगाए बा, फेर नइ मिलिस। सब कोई काखरो न काखरो बूता काम म भिड़ेच हे। आन गांव के रोपा जगैया मन ला भेंट पारे रहे, फेर आगी पानी महंगा कहिस, एकड़ गनिया 5-6 हजार लागही कहिस। भाग ला डोली ला जोतवा के मता डारे रहेन, लेकिन ठीक बीच में नांगर तिहार पड़ गे, तेकरे सेती रोपई काम ह अटक गे, लेकिन अब बनिहार नइ मिलत हे। आन डोली मन के दवई छिंचई, निंदई चलोई ह हमन ला खलिस हे, बड़ ताम झाम में होथे ओ खेती बाड़ी ह। हाँ जी, सिरतोच कहत हँव, अब कइसेच करिहा, बनिहार नइ पाया त अब दुनों डौकी डौका जाबो रोपा जगाए बा, जांगर के टूटत ल कमाबो अउ का। हाँ फलानिन, अब मई पीला जाबो, डोली भले ही कइयो दिन में सकी। हाँ लेवा चला, ठीक हे जाबो। अब्बे पोचकू टेटकू, चिपरू मेकरू, तुमन कइसे सब के सब मुहूं फुलो के बइठे हवे? अब्बे बुलठू, तैं जाबे जा। अउ नी तो का, एक तो बनिहार नी मिलत हे भई रे। खेती पिछवा जाथे हमन के, रोपा जगाए बा बनिहार नी मिलत हे। चला बे साले हो, नानमुन चीज बा मुहूं फुलो के बइठे हा। अबे बुलठू, एह नानमुन चीज ए, बिपरा पोचकू के खेती पिछवात हे अउ तोला नानमुन चीज लागत हे। अबे अतने झन हवा अउ बनिहार खोजत हा। का मतलब? अबे मैं कहत हा, अतने झन तो हवा, अपन अपन दई बाबू संग चल देवा ना, पोचकू मन के डोली रोपा लगाए बा। आए दिन में अउ कोनो के जरूरत पड़ही त पोचकू मन घलो चल दिही भई तुमन के डोली बूता बा। लेकिन भई बुलठू, हमर घर में तो मशीने में काम करवाथे यार। जोतई खानी ट्रैक्टर अउ लुवई खानी हार्वेस्टर। त का होगे बे, त का होगे, आपस में मिलजुल के समस्या के निपटारा किए जाथे। हाँ, सही कहे भई बुलठू, घर जाके दाई बाबू ला मनाबो अउ काली बिहनचे पोचकू मन के रोपा जगाए जाबो। हव न बे हव, उसनेच करबो। आखिर संग जहुरिया त अतना तो कर सकत हन ना रे भई। हाँ, हव, हव। अबे मोला का भुलात हा, महू जाहूँ, लेकिन हर एक आधा घंटा में मोला गुड़ाखू लागथे। हव ना बे। अगर रोपा जगाए जाना है ना मेरे भाई, तो गुड़ाखू लेके जाना पड़ेगा। हाँ मेरी जान। हव ना बे, मैं तो लाके दहाँ तोला। रोपो, रोपो, रोपो रे भैया, पोचकू मन के धान रोपो। ये। गौकिन यार टेटकू चिपरू, कभू बाप पुरखा में धान रोपे नइ गे रहेन, अउ अतके झन के बीच में धान रोपत हावन, त अलकर मजा आवत हावय। हाँ भई पोचकू, अतेक सियान मन के बीच में हमन कमात हन, त धाकड़ कमिया असन लागत हन। अबे पोचकू, मोर गुड़ाखू लाने हच कि नइ? हव न बे, हव, लाने हवं, काबर हड़बड़ात हवस? नहीं बे, मैं तो तोला यादेच दिलात रहें बस। हाय दई, बड़ दिन बाद डोली के बुता आए हवं, त गोड़ हाथ पिरा गिस हे। हाँ वो, मोरो कनिहा पिरा गे कहूस लागत हे दई जी के हा। जल्दी जल्दी हाथ ला चलावा वो, बुता ला उसरावा। अउ कइसे उसराथे जी, लेवो तो तू बतावा, मुहूं ह चपर चपर चलत हे बस। हाँ बे बुलठू, मैं ठीके ठाक रोपत हंव ना बे धान ला। अबे चिपरू, कइसे थरहा जगात हस बे, टेड़गा फोटका जाथे तोर ममा दई घर डहार, मोला देख अउ सीख। देख, दू ठन धान के थरहा धर अउ अगरबत्ती असन खोंच दे, धारी के धार, जगह छोड़ छोड़ के। हव बे, उसने तो करत हंव। हव बुधियारिन, बने गड़िया गड़िया के लगाना हो, पानी में उपरा जही, त नकसाने तो आय। हव ना जी, गड़ियात तो हंव, अउ कइसे गड़ियाहंव, साबर में गड़िया गड़िया के लगाहंव का? हव मंटोरा, का साग लाने हस ओ टिफिन में जोर के? बिहनेच तो कोचई साग में छाती के आत ल बोजे हवस, अउ का साग लाने हस टिफिन में कथस, ओइच साग तो आय। हे, काबर गुस्सा जाथस ओ? गुस्साओं नहीं तो अउ का करंव? जे बुता बर आए हस तेला तो कर। हे, कइसे गा घुंडल भैया, का होगे गा? काबर चित्थो खाव होवत हा? अब का बताओं गा भैया, ए मई लोगन मन नानमुन गोठ ला रिसहा धर लेथे। हाय ददा रे, पहुँचे हवं। लेवा ओ, लान दे हवं अउ खंगे खंगाए थरहा। बड़खा दई, तैं कइसे आगे ओ? ओहू म एक झाहू थरहा ला धर के। तुमन कहाँ ला आगे चिरपोटी हो? नान नान निया, रोपा जगाए आए हे। हाग के छोंचे नी जानय तेमन, रोपा जगाए आए हे। दद्दा, बड़खा दई, तैं कइसे बोके आने हस ओ एक झाहू थरहा ला, अतकी छत पुर जाए रथिस। अब तुमन अइच गे हवा, त बने गार के जगावा, पानी के ऊपर नइ उपराना चाहिए। तैं फोकट फोकट में चिंता करथस बड़का दाई, हमन के जगाए में बिल्कुल नहीं उपराए। कैसे बे टेटकू? हव बे पोचकू। अब दांत ल खिसोरतेच रइहा दैतला हो, अब जगावा ना। हव, हव, बड़का दाई। अउ तुहू मन सब कोई बने घसिया के जगावा, पानी के ऊपर नहीं उपराना चाहिए। हव, हव दई, तैं कैसे फनफनात हस, जानो मानो मिर्चा ल खा डारे हस कहूँ। हव दई, ठीक तो कहत हे पोचकू के बाबू ह। तैं काबर बिफरत हस सब झन ऊपर, सब कोई बढ़िया तो काम करत हे। बिफरा पोचकू ह अपन संगी मन ल कह के सबके दई बाबू मन ल मनवइस हे बूता करे बा। नी तो कहाँ मिलत रहिस बनिहार गाँव भर में। आन गाँव के बनिहार मन तो आगी पानी रेट बतावय, कोन ले सकय ओमन ला। ले कोई नहीं, लगे रहन दे सब झन ला, बढ़िया काम करत हे, जगान दे रोपा। खंगे बढ़े अउ थरहा लागही ना, त ए दे झोंघा म कर दे हवा। हव न हव दई, अब तैं जा। हव, हव दई, कोने तोला ओतके वजन के थरहा ला बोए बर कहिस हे, घेंच लरक दिही, कनिहा टरक दिही, त आनेच दसा आ जही। बूता उता नी करना हे ओ तोला ए बुढ़त काल में, जा घर जाके थिरा। हव, हव दाऊ, नी करंव मैं हा। अब एक रच बाचे हे जगाए बर, तेला जल्दी से निपटा तो देथिस। हा गा ए पहलवान, हव ए भौजी, जल्दी जगा के कर ताम झाम ला निपटा तो देवा। ए दे भिड़ गेन ना बुधारू भाई। अम्मा ओ अम्मा, हमन सब लइका मन के घलो भूती जोड़बे हई। हव बेटा, कमात ह त नी जोड़िहा गा। हमन के भूती जोड़ही रे। पोचकू भाई, इही बात पे एक पारी गुड़ाखू हो जाए। हव ना बे, मैं तो घसा नहीं, तैं घस ले। ये ले। दद्दा, हमन वो तो मुर्रा मिक्सचर ले आनथे बे। कैसे बे टेटकू मेकरू? हव, हव। अब्बे तुमन बासी खावा बासी, वो भी अपन टिफिन के ये। हाँ, कैसे का बेटा हो, तुमन के नान नान हाथ में बनत हे थरहा जगई हा? तुमन कभू बाप पुरखा म जगाए नहीं देखिया उपरिया ही झन। ए, मैं हव ना बड़का दाई, मैं तो सबले बढ़िया थरहा जगाथंव गा, अइसन थरहा जगाहां, अइसन थरहा जगाहां कि जम्मो टुरा मिल के उपकही तभो ले चिरक डारही, लेकिन नी उपकय। अबे बुलठू, देखे हन तोर रोपा जगई ला, एक तो तोर छोट छोट हाथ हा भियां तक पहुंचत नहीं, अउ ऊपर से जगात हे तोहू घुंडल जात हे। हाँ, हाँ, का कहे रे बेटा चिपरू, काकर दनु घुंडल जात हे थरहा? चिपरू, चिपरहा अउ करिया तो हवस रे बेटा, लेकिन चिखला ला मुंह में छाप दहा त मटमैला घलो हो जाबे। का कहे नी सुने रे चिपरू? हाँ, हाँ, कछु नी तो बड़का दाई, बढ़िया तो जगात हे बिपरा बुलठू हा, सरई डांग असन तो खोंचत हे, लइने के लइन जात हे। अबे बोल्डर मुके बुलठू, बने जगा सूझबूझ के हमर डोली ए, नी तो तोरे मुड़ी ले गड़िया दहा चिखला में। ए लइका मन, का लड़त हे मेर? ए दारी लड़ी लड़ा करिहा ना, त खेदा बिदा कर दहा मेर ला। काकी, हव काकी, देख ना वो फोकट फोकट मोर ऊपर खखवात हे मन ओ। मैं नी आंव रे भैया, अब 150 रुपया बर जांगर के टूटत ल कमाई, तेकर सेकर कल से मैं ह स्कूल जाहां। बने पढ़ लिख के मैं ह बड़े ऑफिसर बनिहां, त मोला काम बूता करे बर नी लागही इसने। सही कहे रे भाई चिपरू, अब काली ल सब्बो के सब्बो स्कूल जाबो अउ रगड़ के पढ़बो, पढ़ाई लिखाई में मेहनत करबो, तभे सफल होबो। आजी भर तो कर लेवा बे, बने सूझबूझ के, तहले काली ल महू जाहां तुमन के संग स्कूल। अबे महू जाहां तुमन के संग काली ला स्कूल। हव ना बे, करत तो हवन। संगवारी हो, अगर अइसनेच वीडियो देखे के मजा लेना है, त ए चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अउ हाँ, बेल आइकन ला घलो दबा दिहू।